ना जी, कैसे दिखत हे? एक नंबर दिखत जी, एकदम पहिनबे ना, तो तोर म सूट नहीं करते, मत ले। और दीदी और बहनों के लिए अपना ले सकते हो जबरदस्त ऐसा ही साड़ी। ये क्या बोलता है इनको, ब्लाउज? हाँ जी, पोलखर कहिथे ओला। ये इससे से इतना हिस्सा ब्लाउज निकलेगा। हाँ। आप लोग Hi guys, welcome to new vlog। आज के ब्लॉग में पूरा आज साड़ी शॉपिंग का दिखाएंगे। बुआ के लिए साड़ी लेने जाएंगे। तो गाइस, ये देख सकते हो, तैयारी चल रहा है इनका। तो मैं चूड़ी पहना देखो ना जी इधर, बोलो कुछ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी मैं तैयार होत हूँ, मैं चूड़ी पहन रही हूँ, कैसे लगे कमेंट करके बताहा, एला मैं बनाया। तो गाइस, ये तैयारी चल रहा है इनका, उनके बाद पूरा दुकान का सीन दिखाएंगे एक एक करके। और हम लोग ना, दोनों लोग बस नहीं जा रहे हैं, हमर संग में हमर काकी घलो हे, काकी। हमारे साथ में चाची भी है, वो भी खरीदने के लिए जाएगा। और तो गाइस, देख सकते हो, ये पूरा अच्छे से तैयारी चल रहा है इनका, तबाही टाइप का। ये बिलवी बिलवी दिख रहा था उनको, उज्जर कर रहा गोरी होंगा करके। चलो ठीक है, अच्छा बात है, गोरी होगा तो चार लोग देखेगा कि गुलशन का वाइफ बहुत सुंदर है करके। तो गाइस, ब्लॉग में बने रहना, पूरा दिखाएंगे साड़ी का सीन। तब हमन निकलत हन, घर से निकल गए हैं। तो गाइस, अब मैं घर से निकल चुका हूँ, हम लोग अब जाएंगे। अब घर से निकल चुका मतलब घर ले खेदारे वाला नहीं, शॉपिंग में जाना है। शॉपिंग में जा रहे हैं। तो अभी हमन जाबो लुगरा ले बर हमर काकी संग। तो आप मन ब्लॉग में बने रहो, आगे आप मन ला दिखाहूँ। अब ये हरे हमर बाइक। छोड़ शहर के चमक ला, मोर गाँव मा जा। आवत हवे हमर काकी संग। कहाँ जाबे? ना मोर बना सामने कैमरा से। तो अब हमन जाथन काकी संग शॉपिंग करे बर, संगवारी हो, लुगरा ले बर। आज हमर काकी पूरा दुकान ला लिही। घूमे खातिर गाड़ी हीरो होंडा खोजेली, अरे घूमे खातिर गाड़ी हीरो होंडा खोजेली, जब से चढ़ल बा जवानी मोछ मुंडा खोजेली। त संगवारी हो, अब हमन जात हन, मैं ये अउ पीछे में काकी बैठे। त आप मन देखो हमन कैसना कैसना लुगरा लेथन अउ कैसना कैसना हवय उहाँ, सब ला आप मन ला दिखाबो ब्लॉग में। त संगवारी हो, हमन आ गेन, जिहाँ हमन ला आना रिहिस हवय काकी संग। लुगरा ले बर। चाची है हमर मेन छटैया हरे। हाँ, आज काकी है ना पूरे दुकान ला लिही। ना गा, बहुत अच्छा अच्छा कलेक्शन रखे हवय, एदे ऊपर देख सकते हो आप मन ह। ऑर्गेंजा से लेके, फैब्रिक से लेके हर एक चीज है, डोला सिल्क। तो आप मन ब्लॉग में बने रहा और देखो कि आज हमर काकी कौन सा साड़ी लेथे। तो बताओ जी, कितना ठो साड़ी खरीदोगे? हम लोग तो वैसे चार साड़ी लेना था, लेकिन बजट नहीं है ना, उसके जाते भैया ज्यादा बोला थे बजट ला। एक साड़ी के वही लगभग 2000 बोला थे, त एक ठा लेबो। तो संगवारी हो, बहुत बेहतरीन साड़ी, न्यू वर्क एकदम। अभी एकर शायद पल्लू हरे, ए है एकर पल्लू हरे। इसने के ठक ले, ते के ठक लेबे? अब पैसा तो देख के लाहन, कम लाहन, त थोड़ा से कम ले लेंगे। बहुत मस्त लगत हवय, एमा दो कलर हवय। ओ देख ठक, एक भट्ठा सुन ना जी, ओकर ले अच्छा ज्यादा रेट बोला त 100 रुपया वाला लेथन का? दादा। ना चाची, ठीक नहीं कहा? 100 रुपया में। ये देखा थे, आ देख। काला, काला हो। काला लेवा, काला रंग, काला करना हो गया मन ला। यही समस्या है हमर मन के कि आथन ना त आँखी नाचथे, काला लन, काला लन करथन, लेकिन बजट देख के तहन जे नहीं लेना रहिथे तेला लेथन। ना चाची? मोर तो मन करत हे 100 रुपया वाला साड़ी लेके जाए पड़ही लगथे। लगथे बुआ बर एकदम ब्रांड टाइप के अच्छा से। बुआ भी तो वीआईपी आदमी है ना जी, बुआ भी तो वीआईपी है, तो ओकर बर वीआईपी कस ले लागथे। एकदम ब्रांडेड टाइप के खरीदना है, अच्छा टाइप के। वो नाम से बहुत सारा साड़ी देखना है। ता देखा, हमन कतका कन खोलवा डरेन, तभो ले हमर काकी ला ब्रांड टाइप के चाहिए। दुकान वाला मन भी हमन ला गाली देवत होही। अंदर अंदर कहत हे, "कइसन कइसन कन खोलवात, लेवत कुछ नहीं है," कहत होही। ए हली हमर मन बर। चला लेवा। चल ले जी। ए हली हमर मन बर लाए हवे त। चाची रे हमन ह भाई के। आप जमाने में क्या था? पता है, मैं भी मोर बर साड़ी। ता, आ महू उपराहा, एक के संगे फ्री। बोलता है डोला सिल्क का साड़ी है ये। ना जी, कैसे दिखत हे? एक नंबर दिखत जी, एकदम पहिनबे ना, तो तोर म सूट नहीं करते, मत ले। चाची में सूट करेगा। चाची में सूट करेगा ये सब। ता लेके देवत हस। डब्बा वाला में करे, चाची निकाल निकाल के दिखत हे। अउ ले एक बेरा मोर 500 भीतर दिखा गी था। देख तो जी, कैसे दिखत हवा? एक नंबर दिखत जी, ये वाला साड़ी हा। ज्यादा दिखी। तैं ले ले, लेकिन ना, नाम में मोर पैसा लिखवा ले। सही? मैं बाद में दे दूंगा वो सब पैसा को, ठीक है? त तैं ओतना के करबे जी, हैं? एक दिन आ कमा लेबे। दू झन बर। त एक दिन आ कमा लेबे ना जी, कर जी पैसा हा। ठीहा माटी में जाना पड़ेगा जी। नहीं जी भाई, एक दिन बनी पुथी में चल देबे, का होही? ले दे। एक दिन चल देबे जी। अतका सुघर सुघर साड़ी हवय। मैं नहीं जा सकूं जी, उतना मेहनत मैं नहीं कर पाऊँ जी, समझ मोर मजबूरी ला। यही समस्या है हमर घर के संगवारी हो, लाली चल लेबे, का लेबे त कि यहाँ एक बार 100 रुपये के अंदर, 500 के अंदर, अइसने किथे तान लेवय घलो नहीं। गाइस, फाइनली चाची है रेट, मतलब लुगरा फिक्स कर डरिस। और रेट कितना कहा चाची? 5। कितना कहा चाची रेट? ते कितना में लेना चाहते हो? रेट ला भैया। चाची लेना चाहते ला 4। अउ बार्गेनिंग करके कतना म कम कराही तुमन ला देखात हव। संगवारी हो, अब हमन ना एकदम मोल ताव करके एकदम बेस्टम बेस्ट वाला साड़ी ले रहे हैं। आप मन ला एकर प्रिंट ना मैं घर जाके ना एकदम अच्छा से खोल के ना पहन पहन के दिखाहूँ। दो ठा ले रहे हैं, एकदम अच्छा बार्गेनिंग करिस हे हमर यहाँ चाची है, मस्त। तो ले हा, लेकिन का चीज बर ले हा? पहिने बर ले हे। अरे, साड़ी तो ले चुका है, लेकिन अब चप्पल लेने आ गया। बता ना, देखा ना, ये वाला अच्छा है कि ये वाला? ये वाला जबरदस्त लग रहा है, क्योंकि क्योंकि खेत में लेके तोला काम कराना है। घुसना है। मैं जानत रहे हूँ। तो ये नहीं चल पाएगा, ये फैंसी में है भाई। चल, एला फाइनल करा। ये वाला दिखा। तो उसी को लेना आप। कौन ढीला लगत तोला? ज्यादा इधर उधर आँख ना नचाना। मैं फाइनल कर रहे हूँ देख, पगला। चाची कतका सुंदर मस्त। तो लेडीज हरे, मैं लेडीज हरंव। तो तैं हा डौकी रो घर? त मैं, वाह। ये लेडीज हरे। हाँ, देख। तो तैं टूरा हरस का? मैं लड़की हरंव गा। तो गाइस, ये लड़की है। ता। देख सकते हो गाइस, मैं भी सिंपल पहने हवा, क्योंकि मुझे खेत जाना पड़ता है। चाची तो इसमें बैला भैंसा की तरह मुझे घुसना पड़ता है खेत में, क्योंकि अभी भी खोदर रहा है, देखो। त जी, एक ठक में हमर मन के पेट नहीं भरत, नहीं जानस? लेडीज जनम धरे हन। ये महिला मन ना। लेडीज जनम धरे हन गा, ये लेडीज लोग कभी नहीं सुधरेगा। त एक ठक में पेट नहीं भरा। एक ठक में पेट नहीं भरता है। आँख को इधर उधर। खोदरा खादरी चलते रही मोर। ए चाची मस्त दिखत। वो तो और बहुत बेकार दिख रहा है। ते जानबे। तो गाइस, अभी भी छांट रहे हैं ये। तो एला 40 लगाही, सोझे पुट्ठा बने ना जी। चप्पल ला तो 100 के दो जोड़ी दीदी। ये दे। देख, 100 के दो जोड़ी। चाची है ये चप्पल। हाँ। तो तोर 100 के दो जोड़ी। शायद मिलता होगा 100 का दो जोड़ी। मिलत हे जी, मेरे नजर से तो लगता है शायद 200 का चार जोड़ी मिलता होगा, लगता है। वो चप्पल में क्या है भाई, पहनेंगे बस। क्या करेंगे, हैं? ना, फेर बदलाव हो गे, हमन ला वो साड़ी ना ओतक खास नहीं लगिस, एकर आगे। भैया, ये साड़ी तो गाइस, फाइनली ये साड़ी हमन ना फाइनल कर चुके हैं। हाँ। और भैया ना बहुत सुंदर हेवय। छुपा के नहीं। देला ना। बहुत सुंदर नहीं है ओकर चेहरा, लेकिन ओकर दिल बहुत सुंदर है। ओकर दिल बहुत सुंदर है और चेहरा भी बहुत सुंदर है। साड़ी दिखा। काबर कि ना सस्ता कर दे भैया के कितना, हाँ। तो ए साड़ी ना भैया कहाँ लुका करके सर, पीछू वाला दुकान में चप्पल ले बर गे ना, त देखे। अचानक से मिलिस हेवय। त हमर मन बर ये फाइनल हो गे। दूसरा साड़ी ले चुके रहे ना, ओला एक्सचेंज करके ये ला ले। फाइनल। फाइनल। तो फाइनल ही छो। ई हरे फाइनल। तो कैसे लगिस आप मन कमेंट करके बताओ। और आप मन ला भी इसने सुंदर सुंदर साड़ी चाहिए, विजिट करना है, त हमन ला बताओ कमेंट बॉक्स में ना जी। तेज राम भैया के दुकान में आहू, और एकर लोकेशन है नारायणपुर चौक ना भैया। गाइस, फाइनली हम लोग घर पहुंच चुके हैं और ये है चप्पल। चप्पल मोटा मोटा है ये, लगभग लगता है 4-5 साल जरूर चलेगा। ये देखो ना, पता चला 4-5 दिन बाद चला, तंगे दांत लगी फोड़ दिस। वो आपके ऊपर डिपेंड करेगा। हाँ, क्योंकि त खेत में झन लेगबे। ज्यादा घिसर घिसर का मत रेंगना है, उठा उठा कर लेगना अपना पैर को। और रात होगा तो फिर तिजोरी में भर लेना, कह दे। और रात होगा तो थोड़ा सा गोदरेज में डाल लेना हमारा। ये वाला चप्पल 10 साल चलही। ये वाला चप्पल 10 साल। चाची के चप्पल 1 साल चलही हो तो चप्पल है। नहीं, 10 साल चलही, मैं 10 साल चलाहूँ। और क्या क्या लिया है? ये चप्पल। ये दोनों चप्पल अउ लुगरा ले चाची, ऐसे खोल के दिखा ना। त लुगरा ला भी चाची खोल के दिखात हवे, थक लाग गे हवे, बैठे हव पाल्टी मार के। एक नंबर। ये गाइस, हमारे बुआ के लिए जबरदस्त साड़ी। कैसे लगा चाची तोला? मस्त लगत ना? बहुत अच्छा। मोरो मन आगे हे कि दे। कलर भी है। कहाँ खोदियाक निकालेन संगवारी मन हा, ये चप्पल ले बर गे रहेन, तिहें खोदियाक निकालेन, उही कुरिया ले। तेज राम भैया। तेला निकालेन हमन हा। एक नंबर। साड़ी वाला भैया मन एला छुपा के रखे रहिस एकदम कोंटा म। तेला हमन निकाले हवन। उसको कैसा भी करके उनको खोदिया कर निकाल भी लिया हम लोग। और ले भी लिया। और लिया है हम लोग, ये देख सकते हो। किसका दुकान गया था? तेज राम। तेज राम। त देखियो संगवारी, आज के हमर पूरा व्लॉग हमर मन के खरीदारी के ऊपर रिहिस हवय। हमन ह इसने खरीदारी करथन, लेथन दू ठक, लगाथन 4 घंटा। हमर महिला मन के ही हरे, एक कन झटा गे रिहिस होही। कैसे लागत रिहिस तोला? मेरे को तो बहुत दिमाग खराब हो रहा था, वहां पर बैठा था तो। त संगवारी हो, लेगे रिहिस हमर यहाँ चाची ला तोर बर लुगरा लहा चल कहिके, अउ जब लुगरा के रेट ला सुनिस ना, त ठिया बुता करे लगी, "दादा, मैं पाँव परहूँ," ठीक भाग गे। 1600 वाला निकाले साड़ी ना, तो बया भुला गे गुलशन की। संगवारी हो, दुकान में कहे 1600 के साड़ी ले दे कहिके, ठिया बुता करे लगी कि हाथ पाँव जोड़ी दे। ये क्या है ना, क्या है? एक साल आते तक के ना सकेल कर रखूंगा पैसा। बुआ बर ज्यादा माय है ना, चाची बर नहीं है। हाँ। बुआ बर 1600 के, और चाची बर ना 4000 की साड़ी। हाँ। ऐसा बात नहीं है गाइस। के व्लॉग आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके बताहू। आज हमर मन के पूरा दिन खरीदारी में निकल गे। तो गाइस, बताहू। ब्लॉग में बने रहना है ऐसा ही। हाँ, और अच्छे अच्छे ब्लॉग लाएंगे। कहाँ कहाँ ब्लॉग लाबे? बहुत दूर दूर का लाएंगे, जैसे जगदलपुर है, पाकिस्तान का है, अमेरिका का है, वहां भी जाकर हम लोग ब्लॉग लाएंगे। छत्तीसगढ़ के। हाँ, छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया सबले सबले बढ़िया। त संगवारी हो, मिलथन आप मन ला हमर मन के दूसरा व्लॉग में, है ना गा? हाँ। अभी के लिए टाटा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।